जी ये ॻाल्हियूं त आयूं पे न त इधर रिकॉर्ड जो हिस्सो आहे त इलेक्शन कमीशन खे गवर्नमेंट पैसा ॾियण खां बि इनकार कयो, डिफेंस मिनिस्ट्री सिक्योरिटी ॾियण खां बि इनकार कयो ऐं जुडिशरी बि चयो त असीं मातहत अदालत नथा जजिस साहिबान नथा ॾेई सघूं इलेक्शन कंडक्ट करण लाइ। IG पंजाब बि चयो त असां वटि पुलिस थोरो ज़रूरी कम सां मसरूफ़ आहे। त पोइ त यानी पोइ अहिड़ी इलेक्शन कमीशन तो पोइ बंदि कयोसि। जी हाँ, अगर हुनजी केर बि न पियो ॿुधे, सबको रिलाय थी करे जॾहिं की दुनिया में इलेक्शन कमीशन जेका हूंदी आहे हू ऑल पावरफुल थी वेंदी आहे। कॉन्स्टिट्यूशनल इदारो आहे ऐं जो मक़सदु आहे त इलेक्शन कराइण लाइ खेसि साणसि हर इदारे खे ताउन करणु को महिरबानी न आहे, पाबंदी आहे। सो अगरि इलेक्शन कमीशन पंहिंजा अख़्तियारात इस्तेमालु नथी करे सघे त मुंहिंजे ख़्याल पोइ घर हली वञे, छाकाणि पोइ इलेक्शन कमीशन कमु कहिड़ो आहे? छा इरिगेशन जो मामलात कहिड़ा मामलात? सो आई थिंक कि अगर इलेक्शन नथी कराए सघे इलेक्शन कमीशन, जंहिंजो नालो ई इलेक्शन कमीशन आहे, अगर वो इलेक्शन नथी कराए सघे फॉर एनी रीज़न, त पोइ आई थिंक कि पोइ संदन रहणु जस्टिफाई त नथो थिए न। हाणे बाक़ी त मर्ज़ी वारा आहिनि, असां कई इदारा अहिड़ा ठहियल आहिनि जंहिंजो को कारज न आहे। जी हाँ, सो उहो त मिसाल हाणे हिकिड़े मुल्क मार्शल लॻल हुजे त इलेक्शन कमीशन जो कहिड़ो कमु? जी हाँ, पोइ त कहिड़ो कमु? सो अगरि इलेक्शन कमीशन सिविलियन दौर में बि इलेक्शन नथी कराए त पोइ इलेक्शन कमीशन छो आहे?